उत्पत्ति के किताब अध्याय 1 वचन 26। आई या सब लोग मिलके एके पढ़े के कोशिश कर जाई। फिर परमेश्वर कहले कि हम मनुष्य के अपना स्वरूप के अनुसार अपना समानता में बनाई, और वे समुद्र के मछली और आकाश के चिड़िया और घरेलू पशु और सगरी और सब रेंगे वाला जंतु पर जौन पृथ्वी पर रेंगेलन अधिकार रखस। तब परमेश्वर आदमी के अपना स्वरूप के अनुसार उत्पन्न कैले, अपना ही स्वरूप के अनुसार परमेश्वर उनकरा के उत्पन्न कैले, नर और नारी करके ऊ आदमी के सृष्टि कैले। परमेश्वर मनुष्य के सृष्टि कैले कैसे? अपना ही स्वरूप में। हमरा के ध्यान से सुनी जा। उजियार हो जाओ ऊ कहले और उजियार हो गई। सूरज चांद और तारा हो जाओ ऐसे कहते ही वो अस्तित्व में आ गईले। ये धरती पर जवन कुछ सृजल गई उस सब कुछ परमेश्वर के आवाज से, परमेश्वर के वचन से ही सृष्टि कैल गईल बा। परमेश्वर ये धरती पर सब कुछ सृष्टि कैला के बाद में मनुष्य के वो बोल के सृष्टि ना कैले, आदमी के वो अपना हाथ के जरिए बनौले। खाली आदमी के ही वो अपना हाथ से बनौले। यह तरह से बाइबल में लिखल बा। उत्पत्ति अध्याय 2 वचन 7। तब यहोवा परमेश्वर आदम के भूमि के मिट्टी से रचले और उनकरा नाक में जीवन के सांस फूंक दिहले और आदम जीवित प्राणी बन गए। परमेश्वर आदम के भूमि के माटी से बनौले। परमेश्वर माटी के लेके अपना स्वरूप में और अपना समानता में मनुष्य के वो सृष्टि कैले बने, और ये मनुष्य के नाक में जीवन के सांस फूंक के वो उनकरा के जीवन के यानी जिंदगी के उपहार में देले बने। बोलला के जरिए वो आदमी के रचना नैखन कैले, वो प्रेम से उनका रचना कैले बने। मनुष्य के जब परमेश्वर रचना कैले वो आदमी में परमेश्वर जियल चाहत हमें। यही से एगो घर के समान आदमी के वो बनौले बने। जब रउआ अपना घर के बनावे के योजना बनाईला तो निश्चय रउआ पास एगो योजना होखेला। वो योजना का बाटे? लिविंग रूम होखे के चाही, डाइनिंग रूम होखे के चाही, बेडरूम होखे के चाही। ये सब प्लानिंग होखेला। यहाँ हम और हमार पत्नी और हमार बच्चा लोग रही हैं। ये मेन हॉल है, ये खाना बनावला के जगह है। ये रीति से हर घर में कमरा होखेला। हमनी खातिर एगो कमरा, बच्चन खातिर एगो कमरा, हमारा माता पिता खातिर एगो कमरा, घर में रहे वाला अलग अलग लोगन खातिर कमरा तैयार कइल जाला। ध्यान से सुनी जा मित्र लोग। परमेश्वर जब आदमी के रचना कैले, बड़ा प्यार से वो आदमी के रचना कैले, आदमी में रह के आदमी के चलावे खातिर। परमेश्वर मनुष्य में अपना खातिर एगो घर तैयार कैले। का हुए पता बा? वो आपका दिल हुए। परमेश्वर अपना रहे खातिर घर तैयार कैले। भाई और बहन लोग का रउआ सुनत हैं या? आज रउआ पासे एगो मन बा, एगो दिल बाटे। ये दिल में के वास करे के चाही? प्रभु के वास करे के चाही। यही खातिर वो ओकरा के बनौले। मनुष्य का कैलन? वो तो ये दिल में पाप के लियाइल बाड़े, ये हृदय में ही पापमय काम के लियाइल बाड़े। दुनिया भर के पाप के भरे खातिर लियाइल बाड़े। अपना दिल के तुच्छ और नीच पाप से उभर देले बाड़े। पाप और पवित्रता दोनों के मिल के रहे के मौका नहीं खे। महापवित्र परमेश्वर रौरी अपवित्र काम के संगे रौरी हृदय में वास करें, एकर कोनो मौका नहीं खे। प्रकाश और अंधकार एक साथे ना रह सकेला। जहाँ अंधकार बा वहाँ ज्योति नइखे, जहाँ ज्योति बा वहाँ अंधकार नइखे। देखी ऐसे मनुष्य अपना हृदय में पाप के लियाइल बाटे, वो पाप के आवे दिहलन। यही से महान पवित्र परमेश्वर उनकरा हृदय से बाहर चल गए। आज यीशु जी रौरी हृदय में नइखन रहत। एकर कारण का बा? बस ये कि रौरी हृदय में पाप वास करता। रौरी हृदय में जब तक पाप रही तब तक आनंद ना होई, खुशी ना होई। रौरी आसपास के लोगन से रौर मेल ना होई। दुष्टन के कबो शांति ना होई, ऐसन बाइबल में लिखल बा। दुष्टता से भरल आदमी कबो शांति में ना रह सकेला। पाप से भरल आदमी कबो शांति में ना रह सकेला। यीशु मसीह के दुनिया में काहे के आवे के पड़ल? का रउआ के मालूम बा? जब तक रउआ दुष्टता से और पापी तत्व से भरल बनी तब तक ना रउआ के शांति मिली, ना सुख मिली, ना खुशी होई, ना शांति होई। यही खातिर सुख, शांति, संतोष और समाधान एकर कारण मालूम बटे का? रउरी दिल में यीशु के होखे के चाही। हमनी के रचे वाला परमेश्वर उ नाविक के रूप में आपके चलावे वाला होखे के चाही, रौरी में होखे के चाही। परमेश्वर चाहले तो रउआ का कैली? परमेश्वर जे में रहे के चाही वो हृदय में। रउआ शैतान के आवे दिहली।
परमेश्वर रौरी में रहे के चाहे, बाकी वो हृदय में रउआ पापी काम के आवे दिहली। रउआ परमेश्वर के अपना दिल से निकाल दिहली, अपना दिल से परमेश्वर के रउआ जबरदस्ती निकाल दिहली, तो राउर हृदय खाली बा। परमेश्वर के बिना राउर हृदय तो खाली ही रही। जौना आदमी का हृदय खाली रहेला वो आदमी अपना जीवन में खूनी बा। उदाहरण खातिर बोरिस बेकर, रउआ नाम सुनले बानी। बहुत ही कम उम्र में टेनिस चैंपियन के रूप में वो अइले। गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड में उनका नाम आयल। बहुत बड़ खिलाड़ी, टेनिस प्लेयर बोरिस बेकर कम उम्र में ही टेनिस के वर्ल्ड चैंपियन के रूप में वो खड़ा भइले। गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्ड में उनका नाम आयल। इतना पैसा वो कमैले, वो इतना बड़ नाम कमैले, जवन कुछ चाहले ओके पौले। ऐसो आराम में जीवन बितौले, जोश में अपना जीवन के बितौले। जितना महंगा घर वो खरीदल चाहले उतना महंगा घर खरीदले, बड़ा नाम हासिल कैले। जानत हई वो का कैले? एक दिन आत्महत्या करे के वो कोशिश कैले, एक दिन मर जैला के वो फैसला कैले। वो आत्महत्या कैला के कोशिश कैले, आत्महत्या कैला के वो कोशिश कैले, वो फेल हो गईले। ये बात के बारे में खबर फैल गई। का खबर रहे? बोरिस बेकर सुसाइड कैला के कोशिश कैले। बोरिस बेकर जैसे आदमी आत्महत्या कैला के कोशिश कैले, ये खबर फैल गई। ये तो ब्रेकिंग न्यूज बन गई। ये पता भइला पर सगरी न्यूज रिपोर्टर लग जाके पूछले, बोरिस बेकर का रउआ आत्महत्या कैला के कोशिश कैली? ये सब का बा? रउआ तो वर्ल्ड चैंपियन के नाम कमैले बानी और पूरा दुनिया में सबसे सुंदर ऐसा लड़किन के संगे रउआ दोस्ती कैली। जी हाँ, बड़े बड़े हीरोइन की संगे रउआ ऐश कैली। जी हाँ, बड़ा ऐसो आराम से जियली। जी हाँ, इतना सब कुछ कमैला के बाद रउआ काहे मर जाए चाहत हई? हम सोचली आदमी के नाम कमैला से आनंद मिली, पैसा के बारे में सोचली कि वहाँ आनंद होला। खूबसूरत लड़किन के साथ दोस्ती करके उनकरा संगे घूमला फिरला से, शराब पियाला से आनंद मिली, ऐसा हम सोचत रहली। बाकी ओकर अनुभव कैला के बाद हमरा के पता चल गई कि एमा आनंद नहीं खे। एकरा बाद भी हमार जीवन पूरा रीति से खाली बा। खालीपन के हम सामना ना कर पौली, खाली बाटे। बोरिस बेकर कहले, हमार दिल खाली बाटे, हमारा हृदय में एगो खालीपन बा, कौनो चीज तक खाली बा। हाँ, यदि परमेश्वर और हृदय में नहीं खन तो वो खाली बाटे। मनुष्य तो खाली सोचेलन कि ये हृदय में आदमी के खुशी से रहे के चाहिए, शराब पियाला से खुशी मिली ही सोचेलन, पाकिट के ऊपर पाकिट सिगरेट जरावला से खुशी मिली ही सोचेलन। ये सोचल कि हम ए लड़की के साथ रह सकिना खुशी से। जरा ध्यान से सुनी जा, जौना हृदय में परमेश्वर के रहे के चाही, परमेश्वर के वो जगह में केहू और के भर्ती कल चाहत तो मैच ना होखी। वहाँ परमेश्वर के स्थान के पाप के संगे मैच ना कर सकिला। परमेश्वर के स्थान के पाप में इच्छा से और पाप में क्रिया से ओकरा के रउआ लेके आई, ये संभव नहीं खे। परमेश्वर ये हृदय के बनौले, यही से परमेश्वर के रहे के चाही। प्रिय मित्र लोग, तबे रउआ के सुख शांति और समाधान के साथ रहल संभव बाटे। आदमी के जीवन में सुख शांति ना रहेला जहाँ पे खुशी नइखे, जहाँ समाधान नइखे, और यही से उ कई ऐसन पाप के काम करेलन। जरा पूछी जा, शराबी से पूछी काहे पियला? खुशी खातिर पियला। हम ही पूछत हई, कौनो शराबी आज तक खुशी में रहल बा का? भटके वाला से पूछी, रउआ काहे भटकत बानी? हम तो खुशी खातिर भटकतानी। का आज तक भटके वाला कौनो आनंद पौले बा? रउआ यदि केहू से पूछी ई पापी काम काहे करत हई? हम खुशी खातिर करत हई। हम ही पूछत हई, का केहू बाटे जौन गलत काम करता, जौन पैसा बर्बाद करता, अपना घर के अनदेखा करता, अपना शरीर के बर्बाद करके केहू सुख शांति से जियता का? केहू नइखे। एकर मतलब पाप कैला के कारण मनुष्य में सुख ना रही। आदमी जौन पाप के काम करेला ओकरा जीवन में सुख ना रही। हमार भाई, हमार बहन, रौरी जीवन में सुख नहीं के का? एकर कारण रउआ जानत हई? परमेश्वर रौरी हृदय में नहीं खन। आज रौरी जीवन में शांति नहीं के, खुशी नहीं के का? एकर कारण मालूम बा? रौरी ये हृदय में, रौरी दिल में परमेश्वर नहीं खन। यही खातिर
परमेश्वर के अपना दिल से निकाल दियली। यही का नतीजा कि रउआ जियते जियत मुर्दा जैसे जियत हई, जिंदा रहत ही रउआ नरक के अनुभव करत हई। केवल आप खुद नहीं लेकिन अपना आसपास के लोगन के नरक के अनुभव करावत हई। ये बात सही बा ना? कितना लोग के पत्नी लोग रोवत है कि हमार आदमी हमरा के नरक दिखावता। कितना पति रोवत हुए हमार पत्नी हमके नरक दिखावत है। कितना बच्चा लोग रोवत हुए हमार पिता हमारा घर में नरक दिखावत हुए। आज कितना माता पिता ऐसे रोवत हुए हमनी के बच्चा नरक दिखावत हुए। हमनी के नरक नइखे देखे के। रउआ नरक काहे दिखावत है? काहे कि नरक ही रउरी हृदय में बा, यही से नरक दिखावत है। कब तक अपना मर्जी से अपना तरीका से जिए वाला? रउआ मनुष्य के जैसे जियत है, रउआ जानवर के जैसे बदल के जितना भी परेशानी से भर देली। रउआ डेरात हई। कुत्ता के देख के आदमी डेरा जाला, शेर के देख के या जंगली जानवर के देख के आदमी डेरा जाला। दूरदृष्टि का हुए? खतरनाक जानवर के देख के आदमी डेरा जाला। बाकी दुर्भाग्य क्या बाकी रउआ के देख के राउर पत्नी डेरा ली। रउआ के देख के राउर पति डेरा जाले। कुछ परिस्थिति में ऐसन बा, आपके जवन बेटा बा, आपके जवन बेटी बा, रउआ के देख के डेरा जाले। एक बार सोच के देखी, रउरी घर में रहे वाला लोग रउआ के देख के डर जाला। एकर कारण का बा? रउआ आदमी है, ये सच्चाई के भूल के जानवर बन गइल बानी। परमेश्वर देख के आवत हमें बड़ा प्यार से जवन आदमी के बनौले, अपना स्वरूप और समानता में जवन आदमी के बनौले, परमेश्वर के खो दिहला के कारण वो अपना दिल से परमेश्वर के बाहर निकाल दिले। एकरी कारण वो मानवता के खो दिले बने और वो पशु बन गइल बने। आज जहां भी रउआ देखी आदमी अपना मूल्य के भूल के हीनता में पड़ गइल बा। जानवर के जैसे बदल के अपना आस पास रहे वाला खातिर भय के कारण बन गइल बा। ये परमेश्वर सब ध्यान से देखलन। कितना साल तक हमें मनुष्य के बनौली। ये हमारा बिना जिए ये संभव नहीं खे। अगर ये जिए के भी कोशिश करे तो आदमी जानवर जैसे जिएता। यही खातिर हम जवन आदमी के बनौली वो आदमी जैसे जिए के चाही। रउरी हृदय में हमारा के प्रवेश करे के ही चाही। रउरी हृदय में हमारा के आवे के ही चाही। ऐसन कहे वाला परमेश्वर 2000 बरिस पहले रउआ से हमारा से प्रेम करे वाला परमेश्वर वो स्वर्ग लोक के छोड़ के ये धरती पर जन्म लिहले, ये धरती पर प्रकट भइले। वो यीशु मसीह के विशेषता का बा रउआ के पता बा? उनकरा जन्म के पहले ही वो यहाँ जन्म ली है। ये पवित्र शास्त्र में बतावल बा। उनकरा जन्म के पहले ही वो ये वंश में जन्म ली है, ये गोत्र में जन्म ली है, वो ऐसन गांव में जन्म ली है, स्त्री के जरिए जन्म ली है। ये सब बाइबिल में लिखल बा। कई हजार साल पहले यीशु मसीह के जन्म के पहले ही बतावल गई कि कुंवारी से वो जन्म ली है। यशायाह भविष्यद्वक्ता कहले बेतलहम में उनकर जन्म हुई। ये मीका भविष्यद्वक्ता बतौले रहले यहूदा के गोत्र में जन्म ली है। ऐसे याकूब बतौले रहले दाऊद के वंश में वो जन्म ली है। ऐसे बाइबिल बतावे ले। जब उनकर जन्म हुई तो छोट बच्चा रोई है। यिर्मयाह भविष्यद्वक्ता बतौले हमारे प्रिय भाई और बहन लोग, यीशु मसीह के जन्म के पहले ही यीशु के जन्म हुई। इस तरह से बाइबिल में वचन बाटे। जल्दी से एक पढ़त हई, जल्दी से लिख लें। यीशु मसीह को स्त्री के जरिए जन्म ली है। भजन संहिता 3 और 15। बेतलहम में उनका जन्म हुई। मीका 5 और 2। मसीहा कुंवारी के जरिए जन्म ली है। यशायाह 7 और 15। यीशु मसीह अब्राहम के जरिए जन्म ली है। उत्पत्ति 12 और 3। इसहाक के वारिस के रूप में जन्म ली है। उत्पत्ति 17 का 19। याकूब के वंश के रूप में जन्म ली है। गिनती अध्याय 14 और 17। यहूदा के वंश में जन्म ली है। उत्पत्ति 49 17। दाऊद के जवन महासिंहासन बा ओकरा वारिस के रूप में जन्म ली है। दूसरा सामुएल 7 और 12। यशायाह 9 7। मसीहा इमानुएल, यीशु मसीह इमानुएल कह के पुकारल जाई हैं। यशायाह 7 14। यीशु मसीह मिस्र में चल जाई हैं। होशे 11 और 1। जब यीशु के जन्म हुई तो छोट लइकन के कत्ल कल जाई। यिर्मयाह 31 और 15 में यीशु जेकरा पास भेजल जाई है वे उनके इनकार करी हैं। भजन 69 वचन 8। यशायाह 53 वचन 3। यीशु मसीह को भविष्यद्वक्ता के रूप में जन्म ली है। व्यवस्था विवरण 18 15। यीशु मसीह के परमेश्वर के पुत्र कहल जाई। भजन संहिता 2 7। यीशु मसीह गलील के प्रांत में सेवा करी है और उनकरा जरिए पूरा प्रांत में उजियार हो जाई। ये बतावल गइल बा। यशायाह अध्याय 9 वचन 12। टूटा मन के प्रभु यीशु मसीह ठीक करी है। यशायाह अध्याय 51
वचन 1 और 2 मलकीसदेक के रीति पर सदा के याजक होवे, ये रीति से वो हुई है। भजन संहिता 110 वचन 4 यीशु मसीह के राजा कहल जाये। भजन संहिता अध्याय 2 वचन 6 9 लोग उनकरा पर विश्वास न करी, विरोध करी। भजन 41 9 इस्करियोती यानी यहूदा उ जवन दाम फेंक दिहले ओकर कुम्हार के जमीन खरीदल जाई, पहले से वचन में बतावल गइल बा। जकरिया 11 और 12 बिल्कुल वैसे ही भइल, उनकरा पर झूठा आरोप लगावल जाई। भजन संहिता अध्याय 35 वचन 12 वो यीशु पर आरोप लगावत रहले और उनकरा सामने यीशु मसीह शांत रही हैं। यशायाह 53 7 यीशु के मुंह पर वो थूकी हैं। यशायाह 50 वचन 6 बिना कारण से यीशु से द्वेष कल जाई। भजन संहिता अध्याय 19 35 भजन संहिता 69 4 अपराधी लोग के साथ उनके क्रूस पर लटकावल जाई। यशायाह 53 वचन 12 यीशु मसीह के सिर का पियावल जाई। एकरा बारे में भजन संहिता 69 वचन 21 में बा प्रभु यीशु मसीह के हाथ और पैर में कीला ठोकल जाई। भजन 22 और 16 जकरिया 12 और 10 प्रभु के हंसी में उड़ावल जाई, ठट्ठा कल जाई। भजन संहिता 22 वचन 7 और 8 यीशु मसीह के कपड़ा के ऊपर चिट्ठी डालल जाई। भजन संहिता 22 वचन 18 यीशु मसीह के क्रूस पर चढ़ावल गईला के बाद उनकर कोनो हड्डी ना तोड़ल जाई। एकरा बारे में भविष्यवक्ता पहले बतावले। भजन संहिता 34 और 20 परमेश्वर रउआ खातिर हमरा खातिर अपना एकलौता के हाथ छोड़ दी हैं। भजन संहिता अध्याय 22 पद 1 कहेला जवन शत्रु लोग यीशु के मारत रहले क्रूस पर यीशु मसीह उन्हों लोग खातिर प्रार्थना करत रहले। भजन संहिता 109 वचन 4 यीशु के पसली में भाला मारल जाई। जकरिया 12 10 यीशु धनी के कब्र में रखल जाई हैं। यशायाह 53 9 यीशु मरला के बाद फिर जी जाई हैं। भजन 16 और 10 भजन 49 और ओकर यीशु मसीह परमेश्वर के दाहिनी ओर जाके विराजमान होखी हैं। भजन संहिता 110 वचन 10 प्रभु यीशु मसीह पाप के प्रायश्चित करे खातिर सौंप दियल जाई हैं, पाप खातिर बलिदान होके खातिर। भजन संहिता अध्याय 53 वचन 5 से 12 तक मित्र लोग यीशु मसीह के जन्म भइला से यीशु मसीह के जन्म भइला से पहले ही वो कौना गोत्र में पैदा हुई है, कौना वंश में पैदा हुई है, वो कौना गांव में पैदा हुई है, केकरा जरिए पैदा हुई है। उनका जन्म लेला के बाद का होखे वाला बा वो प्रांत में वचन बांटल जाई। कैसे वो वचन के बताई हैं, कैसे वो आदमी के अच्छा स्वास्थ्य दी हैं, पाप में बन्हाई लोगन के वो छुड़ाई हैं। हमनी के विद्रोह के कारण ही यीशु मसीह के भेजल जाई। यीशु मसीह के कौना रीति से सतावल जाई, कैसे उनके क्रूस पर चढ़ाई हैं, एकरा जरिए क्रूस पर चढ़ावल जाई हैं, कैसे चढ़ावल जाई हैं, कैसे उनके मारल जाई और कैसे उनके अपमान कल जाई और आखिर में वो कैसे प्रार्थना करी हैं। मरला के बाद उनके केकरा कब्र में रखल जाई और कब उजिलावल जाई हैं और जी उठल प्रभु यीशु मसीह कब स्वर्ग में जाके विराजमान हुई हैं। ये सब कुछ यीशु मसीह के जन्म के पहले ही लिखल गईल बा। सैकड़ों बरिस पहले ही यीशु मसीह के बारे में जवन वचन बतावल गईल है बिल्कुल वो वचन के अनुसार ही वैसे ही सगरी घटना यीशु मसीह के जीवन में भइल। हुआ के समझत हई यीशु मसीह ये संसार के सृष्टि करे वाला सृजनहार, ये संसार के सृष्टि करे वाला जब इस संसार जब बर्बाद होत रहे वो समय हमनी के बचावे खातिर, हमनी के उद्धार देवे खातिर इस संसार में वो अवतार दिहले, वो अपन लहू बहा दिहले। एकर कारण मालूम बा, लहू बहोला बिना पाप के कोनो क्षमा नहीं। महापवित्र परमेश्वर पिता मनुष्य जवन पाप कैले ओकरा कारण जवन मोल लिहले बने वो नाश में से, परेशानी में से, तकलीफ में से छुड़ावे खातिर रउआ इस संसार में अली। प्रभु जी रउआ आइब, रउआ जन्म लेब, रउआ वचन सिखाइब, रउआ आश्चर्य कर्म करब और निश्चित समय में रउआ कोड़ा खाइब और हमनी के न्याय करब। रौरी मुंह पर थूकल जाई, रौरी सिर पर काट के मुकुट रखल जाई, रउआ क्रूस पर जाइब और रउआ क्रूस पर मारल जाइब और फिर से जी उठब, रउआ स्वर्ग पर उठावल जाइब। इस सगरी आपके जन्म के लगभग सैकड़ों हजारों साल पहले लिखल गई। रउआ बारे में जवन भी वचन रहे ओके पूरा करत ये धरती पर रउआ आ गई। प्रभु जी
रउआ ई पृथ्वी पर जियली। हमहन खातिर रउआ कितना महान संदेश देले हई। हमनी खातिर रउआ क्रूस पर मारल गली। ये सच्चाई के ग्रहण करके मसीह यीशु के स्वरूप के रख के हमहन ई पृथ्वी पर जीवन जी सकेली, ताकि हमहन स्वर्ग में पहुंची जाए। ऐसन कृपा आज ये संदेश के सुन के जितना लोग अपना जीवन के सौंप ले बा, ये लोग के जीवन के स्वीकार करी। हर एक के जीवन में रउआ कदम रखी प्रभु। खाली रउए दे सकीला ऐसन समाधान, ऐसन आनंद, सुख और शांति परिवार और सबके साथ एकता बनावे के अनुग्रह प्रदान करी। यीशु मसीह के नाम से ही प्रार्थना करत है पिता, आमीन। हमार पता बा कलवरी पोस्ट बॉक्स नंबर 30 कुकटपल्ली हैदराबाद 72।